नमस्कार, आप सबका स्वागत है red nation TV में। हम मौजूद हैं डिमाइनो, उमरांगसो से 40 किलोमीटर लगभग दूर एक गांव पे, जो दिमासा जनजातीय लोगों का एक गांव है। यहाँ पे कुछ एक ट्रेडिशनल सबसे पहले मैं दिखा दूं, जो लाइव दिख रहा है आपको। यहाँ पे एक सामने एक आपको कुंदा दिख रहा है, जहाँ पे बहुत सारे लोग जो है उसको खींचने की कोशिश कर रहे हैं और इसको एक निर्दिष्ट स्थान पर लेकर जाने की कोशिश लगातार यहाँ पे हो रहा है। यहाँ पे जो इस ट्रेडिशन के बारे में हम लगातार बताते रहेंगे आपको। ये आप सबसे पहले इन दृश्यों को देखते रहिए। ये जो सामने देख पा रहे हो, एक पैर का कुंडा है यहाँ। ये इसको नौद्रंग नाम के एक जगह तक लेकर जाया जाएगा। अभी वो सामने ही आपको दिखेगा, बेम्बू से एक हट है, हम आपको भी वहाँ तक लेकर जाएंगे। वहाँ तक इसको कैरी कर कर लेकर जाया जाएगा। और ये एक रिवाज है जो कि ये आपके सामने आप देख पा रहे हो। मैं बोल रहा था नौद्रंग के बारे में। ये सामने आप देख पा रहे हो जो बेम्बू का आपको घर दिख रहा है, इसको नौद्रंग बोला जाता है। हम सही सरल लैंग्वेज में बोलूँ तो इसको आप क्लब कह सकते हो, यूथ का क्लब, जहाँ पे लोग यहाँ पे फैसला करते हैं यूथ अपने गांव के भलाई के लिए, अपने गांव के डेवलपमेंट के लिए। उसी का एक रिवाज है कि इसमें दरवाज़ा नहीं लगाया जाता है, ये हमेशा ओपन रहता है। और ओपन होने के वजह से इसके सामने एक कुंडा रखा जाएगा, तो वो जो कुंडा है वही उसको कैरी करके लाया जा रहा है। आप सामने देख पा रहे हो। डिमाइनो में एक नौद्रंग का प्रतीक्षा बहुत सालों से हो रहा था। फाइनली आज 2026 के जनवरी महीने में इस नौद्रंग को कंप्लीट कर दिया गया है और अब इसका शुभ शुरुआत भी हो चुका है। तो डियांगी कॉन्स्टिट्यूएंसी से CDC यहाँ पे मौजूद है और हम उनसे बात करने की कोशिश करेंगे, लेकिन फिलहाल हमारे साथ मौजूद है गांव वाले। हम यहाँ पे स्थानीय लोग जो है उनसे बात करने की कोशिश करेंगे कि ये नौद्रंग जो है वो बहुत लोगों को समझ में नहीं आएगा नौद्रंग होता क्या है। यही चीज़ों को हम समझने की कोशिश करते हैं। हमारे साथ स्थानीय लोग मौजूद हैं। ये आज क्या हो रहा है यहाँ? Dini karon ibo Dimaino sarao, dini Dimaino gajab sarao, jing ibo khe Dimasa ni dara, manang sibar sangsaiyaba, jing but laokha, nurang giri donglaba, gijara phinsi dangkha dangkha mu bukma langbukha, duha jing wain suma wain dada, ibo jing Dimaino gajam ha, nurang masi dangba, pota por khe dada, mjang si dangmani bo jing dangman sumai maya dada, jini senior sibol jing dangkha, jing bo mjang si jajaolakha jing bo. Odehe ibo ha phaiba subung, jing sar CM ni saogoba dongyaba Debanand Hojai, bo naiphaikha, bo jing bo hamjaoma khasaoma mailadu, ibo dini, utho juga mor jai phaiba khe bole thilangya kha yana, phaiyarao thilangnang, ibo jini grajoma masi dongba, ibo bo hamjaoma khasaoma nisi phaiba, bo jing wainsoladu, jini sar CM ni saogoba ha, Debanand Hojai riyaba, duha jing phaidong, jing iba masi phaiphinyaba ha jing 2006 ha, jing January ni 15 tarik, jing nurang opening khlaima thilaiyaba, duha sophaiba, bo dini opening khlaima thi, grajoma riladu, rajoma amaro abaro. Thikhala Red Nation TV sarao, media sarao phaiyarao khebo hamjaoma khasaoma, nisira ili ha gajanya sophaibani, jing Dakhin hari, Magam hari adungyaba nolai ha, la jing sgang ha 1936 ha ibo raji khe khaba, je guphu sarao se jing khe khari, guphu sarao se khariba jing raji saindada maiyaba niya. Bunba yahon ha bakhla ibo melgin, melgin bakhla ha jini nolai dongba, thikhabo ula gari soya. Jing asba ha gilim gasa jagaba thangma phaimani problem jabani, jing nolai khoro ha jing nolai jisaiba, era ha melgin basao. 2007 ha jing ibo khe raji khari dada, 8 ha jing era khrip bakhla mrang era sophaitharba. Bunba yahon ha jing lining dara disa dangda phaiba. Dangda phaiba ni yahon ha bo ibo nolai Dimaino nolai Dehangi constituency khlaidu. Oba ha 2022, 23 ha bo ibo nolai ragaoban khlai dada CM sir bo jinthene rang jang lakh masi riba. Himsin hamjaoma khasaoma. Era ili hagra bising ha jing mane ragaosi dingphubani, thikhabo erla noh building la giri, thikhabo jini nolai bising ha plastic masibo jing graising riya, laisi masibo graising riya. Nolai ha khulu jang hu dada dustbin bo jing dengba se, dobo nuphudu, obani khlai dada. Hemsini CEM sir jini juruma riban hamjaoma khasaoma, odehe jinini program jakha. Jing jini Nodrang khuliba, sgang ha Nodrang la ajuthun sawa dang da thangkhamu, thikhabo jing dara jisamu, sibo jing mathao phiya, obani khlai dada. Baji baji ha khraorao khe singphalang dada. Jing jini hotha busuni sgang ha Nodrang blaima nangdu, jang jing Nodrang dangba. Nodrang dang dada, Nodrang blaikha jini khamding sikba, bunba yahon ha jini Dihangi constituency ni Debanan Hojai gedema ani buphlung, CDC chairman bo phai dada bo khe jini phita khepba, bo khe jini Nodrang khe bo khuli riphaiba, hemsining boni bo hamjaoma khasaoma gilim gari gasa gerda suphaibani, obani jini la jing Nodrang khuliba ha naji dara disa dong, bo khe jing jini danglaima, danghibo phaiba, dubo ar dongkho, jini bo baimagam baiginyaba, makham jubar ginyaba, buthu khe bo jing duha dara phara dangma dana nisi khrip bo nunang, obani nisi media person phaiyarao khe bo hemsining le gajain phrang suphaibani hamjaoma khasaoma, ar nolaini subung khe bo ili photha dangphubani hamjaoma khasaoma, odehe jini CDC chairman sir CEM jang dongphayaba, bo Dihangi constituency khe naisoyaba, bo suphaibani boni bo hamjaoma khasaoma, obani jing jini dara disa danglaima, hora bo baima, odehe jing eraha jarni dara khe mathaoma hisab jang dana sona January 2026 ni 21, 22, 23 khali bo jing era Busu hortham jidap jidu, boleba bo jini dara disa dangma, obani khlai dada, hamsi khlai dada gilim gisa gerda jingbo dangphunang se jingbo asa jadu. Ode jang, nisi media person phaiyarao khe bo hamjaoma khasaoma, jini CEM sir Debolal Gorlosa ni juruma jang jing era bubo era Busu ha jurudu, bubo phaima se jingbo asa jadu, bubo thilangba era dara disa naima sada, boni bo hamjaoma khasaoma, ar jini CDC chairman ni bo, jini era jini Nodrang khuli phaibani, boni bo hamjaoma khasaoma. तो इन्होंने अच्छी तरह से समझा दिया है actually कि किस वजह से और कहाँ से शुरुआत हुई थी इन बातों का। 1936 में जब ये गांव बना था, तो वो अलग जगह पे थे, तो 2006 में लेकर इस जगह पे इस गांव को बसाया गया है। और उसके बाद आज नौद्रंग है, वो चीज़ आज के डेट में जब हम इसके साक्षी रहेंगे कि नौद्रंग का स्थापना आज के दिन में ही की गई थी, जहाँ पे दिहांगी कॉन्स्टिट्यूएंसी ये पड़ता है और इसके जो चेयरमैन है, दिहांगी कॉन्स्टिट्यूएंसी के CDC के चेयरमैन, वो आकर मौजूद हुए हैं और चीफ गेस्ट के तौर पे, और उन्होंने इस नौद्रंग का ओपनिंग किया है। मौजूद है दिहांगी कॉन्स्टिट्यूएंसी से CDC chairman हमारे साथ मौजूद है। हम बातचीत करेंगे, हम जानने की कोशिश करते हैं कि इस गांव में जो भी कुछ आज हुआ है नौद्रंग के बारे में, हम सर आपसे जानना चाहते हैं। सबसे पहले रेड नेशन का मेरा तरफ से बहुत बहुत धन्यवाद। आप लोग यहाँ आया, आके आप लोग बहुत अच्छा लगा। और ये डिमाइनो गाँव बहुत पुराना है, उसको आप लोग आके प्रमोट करना है ताकि डिमा हासाओ का लोग जाना जाएगा। और आज जो ये डिमासा कल्चर, नोद्रंग जो कामडिंग चिकबा बोल रहे हैं हम लोग का डिमासा से, इसलिए बहुत प्रमोट होना है। और पहला में बहुत बैक हो गया है, लेकिन इस honourable CM sir का इनिशिएटिव से अभी बहुत ये डिमासा कल्चर आगे बढ़ रहा है, आगे बढ़ चुका है। इसलिए आने वाला साल में भी और बहुत बड़ा बुसु माना जाएगा और कुछ दिनों के बाद में भी ये 3 दिन का बिहू मनाना जाएगा। इसलिए डिमा हासाओ का लोग जितना भी आए, आके ये डिमाइनो गाँव को प्रमोट कीजिए। तो यहाँ पे मौजूद थे हमारे साथ CDC chairman. यहाँ पे हमने बात जानने की कोशिश की थी कि कैसे इस अंदरूनी गांव में भी इतना सारा डेवलपमेंट देखने को मिल रहा है, क्योंकि ये जो गांव है ये बहुत साफ सुथरा नज़र आ रहा है। यहाँ पे सारी फैसिलिटीज़ है, यहाँ पे JJM दिख रहा है, यहाँ पे इलेक्ट्रिसिटी का फैसिलिटीज़ दिख रहा है, ये पूरा गांव साफ सुथरा है, नौद्रंग है, यहाँ पे आप देख पा रहे हो, यहाँ पे बाइको है। तो सारी चीज़ों को मिलाकर एक बढ़िया सा गांव यहाँ पे दिख रहा है। और एक बात जानना चाहते हैं, डिमा हासाओ जब एक टूरिज्म सेक्टर में बहुत आगे बढ़ा हुआ जगह है, हाँ, हाँ। इसमें टूरिज्म के लिए कुछ ऑप्शन नहीं खुलता है क्या? डिमा हासाओ का टूरिज्म पहला में बहुत खराब था, लेकिन अभी honourable CM sir का इनिशिएटिव से बहुत लोग, बाहर का लोग आ चुका है। यहाँ में भी, डिमा हासाओ में भी विजिट कर सकता है आप लोग आके, और बहुत क्लीनेस्ट गाँव है ये, इसलिए आप लोग आके एक बार विजिट कीजिए, ताकि ये डिमाइनो गाँव भी आगे से आगे बढ़ेगा। इसलिए एक जनप्रतिनिधि से सुनने को मिला है कि एक गांव किस तरह से एक गांव अच्छा गांव बनता है, किस तरह से गांव महान गांव बनता है, इसी का एक झलक आपको यहाँ पे इस गांव में देखने को मिलता है। हम जिस गांव में मौजूद है, डिमाइनो, इस गांव में आकर अगर एक चीज़ आपको नहीं बताऊं तो ये प्रतिवेदन जो है वो अधूरा रहेगा। मैं एक बार इस गांव को दिखाना चाहूँगा। ये गांव आज यहाँ पे कार्यक्रम है, लेकिन मैंने लोगों से बात की है, यहाँ पे आप एक चीज़ नोटिस आपने किया होगा कि यहाँ ये गांव बहुत साफ सुथरा है। मैं मेरे कैमरा पर्सन से रिक्वेस्ट करूँगा वो गांव को, इस परिवेश को दिखा दे कि यहाँ पे बहुत ज़्यादा लोग नहीं है, यहाँ पे 40 के करीब हाउस होल्ड है, लेकिन पूरे गांव को अगर आप देखो तो यहाँ पे चारों तरफ आपको साफ सुथरा एक माहौल दिखता है। ये बहुत अंदरूनी गांव है, उमरांगसो से लगभग 40 किलोमीटर दूरी पर पड़ता है ये। लेकिन फिर भी यहाँ पे आधुनिकता के नाम पे बहुत ज़्यादा आपको देखने को नहीं मिलेगा। फिर भी यहाँ के लोग इतने समझदार हैं कि अपने गांव को, अपने अड़ोस पड़ोस के जगहों को इतना साफ रखा है कि आप इसको ज़रूर, यहाँ पे जब आओगे तो यहाँ पे नोटिस ज़रूर करोगे। यहाँ पे एक भी कचरा, कूड़ा कचरा या फिर प्लास्टिक का पैकेज यहाँ पे देखने को नहीं मिला है। हमें भी जब इन्होंने कुछ खाने के लिए, चाय पीने के लिए दिया था, तो वो भी बेम्बू के ग्लास में ही दिया था। तो ये जो पूरा परिवेश है, आप देख पा रहे हो, जितने दूर तक मैं दिखा पा रहा हूँ, तो यहाँ पे आपको एक भी कूड़ा कचरा नज़र नहीं आएगा। तो ये बहुत बड़ी बात है। और इन जगहों पे जहाँ पे लोगों का आना ही बहुत बड़ा मुश्किल एक टास्क बन जाता है, लेकिन यहाँ पे भी लोग इतने समझदार हैं कि बहुत क्लीन एक गांव बना कर रखा है, परिवेश को बना कर रखा है। लोग कहते हैं कि असम के जो गांव हैं वो इतने साफ सुथरे नहीं होते, लेकिन ये भी असम में ही है, डिमा हासाओ के अंदर। यहाँ का बात कुछ अलग है, यहाँ पे परिवेश कुछ अलग है, यहाँ पे साफ सुथरा माहौल आपको मिलेगा।